ये मनुष्य योनि बड़े शुभ कर्म करने से मिलती है, और कर्म किया हुआ कभी खाली नहीं जाता। ये बेटी का कर्म ही था, जो मेहनत करी, इस मुकाम पर वो बेटी पहुंची। आइए, कदे कोई भाई न्यू सोच गया कि भाई मैं कोई गलत काम करके या ठीक करके बच जाऊंगा, नहीं, दो दिन आगे पाछे लेखा जरूर मिलेगा, जरूर उसका दंड भुगतना पड़ेगा, चाहे अच्छा है चाहे बुरा है। साधु महात्माओं ने पग पग पर इंसान को समझाने की कोशिश करी, और कैसे, आइए एक भजन कैसे। एक भजन आपकी खिदमत है। ए मानव शुभ कर्म करा करे, तन्नै कर्म करे का फल मिल जा। यो रे आज नहीं तै कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ये भाई बबलू 100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पहली कली में क्या लिखा गया? और ये बात, साधु संत महात्मा योगी राजी अनुराग के मां, राजी अनुराग के मां। साधु संत महात्मा भाई विकेश रोणा। राजी अनुराग के मां, राजी अनुराग के मां। सब जगह ते दूर रहे, राजी सर्व त्याग के मां, राजी सर्व त्याग के मां। जो वस्तु तेरे भाग के मां, वस्तु तेरे भाग के मां। भला कर्म ते कल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करा करे, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। और ये डॉक्टरी ने कर्म किए, गोल्ड मेडल लेके आई। ना तो बतेरा देश गया होगा उड़े गोल्ड मेडल, लेकिन ये भाग का रोला कर्मों का खेल है। कैसे? दूसरी कली में क्या लिखा, क्या बताया? कर्म कर रविदास भगत ने गंगा की मिली सीधी थी। गंगा की मिली सीधी। ओए, कर्म करे रविदास भगत ने गंगा की सीधी थी। ओ बोले गंगा की सीधी थी। अरे कर्म करे, कर्म करे ऋषि वाल्मीकि ने छोड़ दई बदनीति थी। ओए, छोड़ दई बदनीति थी। कर्म से हाथी, कर्म से गद्दी, कर्म से हाथी, कर्म से गद्दी, कर्म से गद्दी रे हल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। 100 रुपये की मान सम्मान करते हैं भाई का, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये भाई धर्मवीर जी गाडोली से पंडित जी महाराज 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बड़े अच्छे गायक हैं। हमारे भाई बलराज दहिया, ये भी बड़े अच्छे गायक, ये भी 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ये हमारे लिए आदरणीय जगबीर प्रधान जी सरपंच साहब 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। 100 रुपये की भाई आनंद जाटी जी, जो बहुत ही अच्छे गायक हैं, ये भी 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। एक दूसरे ने समझाण पर लागे रहियो, दो कली हो ली, नहीं हो जाएगी। डायरेक्शन पर लागे काम कर लियो। और देखिए भाई, कदे कोई भाई न्यू चौड़ा हो गया, किसी भी जाति में जन्म लेने से छोटा बड़ा नहीं होता, कर्मों के अनुसार पदवी मिलती है। देखिए, रावण जैसा विद्वान तीन लोक में कोई नहीं था, लेकिन एक कर्म इसा कर दिया, नीच कहण लाग गए लोग। और जो उसका छोटा भाई था विभीषण, उसने भगवान की भक्ति करी, शुभ कर्म करे, उसको भगत कहा जाता है। तो भाई, किसी जाति में जन्म लेने ते छोटा बड़ा ना हो, कर्मों के अनुसार। कैसे, क्या लिखा है? ये भाई शिव कुमार जी गांव गुणा से, ये भी बड़े अच्छे गायक हैं। आज देखिए, उस बेटी का भाग, गोल्ड मेडल लेकर आई और उसके भाई कुलदीप के प्यार में और उस बेटी के मान सम्मान में हरियाणा में तकरीबन गायक जिसने भी बेरा लग्या, वो चल पड़ा और उसके मान सम्मान में यहाँ पहुंचे हैं। भाइयों का, सभी का बहुत बहुत धन्यवाद। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म कांड का मेल बताया। कर्म कांड का मेल। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म कांड का मेल बताया। ओ कर्म कांड का मेल बताया। कर्मों के अनुसार मिलेगी, लिख्या होया वेद में पाया। लिख्या होया वेद में। भाई मनोज सहरावत खरखोदा से हमारे मध्य पहुंचे हैं। मेरी बहन रितिका को, आर्यन, कर्म से बुद्धि बल भाई, नहीं तो कल मिलेगा। मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिले। आज नहीं तो कल मिलेगा। उनका भी यहाँ पहुंचने। साधु महात्मा ने ये बताया कि भाई कर्म करया और भोगणा पड़ेगा, चाहे कद्दे भोगणा पड़ो। एक प्रकरण आता है इसी के रागनी में कि जब भीष्म पितामह को बाणों की सैया मिली, तो विनीत, अरे भाई, ऊपर आ जाओ, ऊपर, ऊपर बुला ला, ठीक है, मंच पे। भाई विनीत, बहन रितिका, मेरा निवेदन है। जब हम बोल रहे हैं, उसने बंद कर दिया कर थोड़ी बार जोर से। कि जब भीष्म जी को बाणों की सैया मिली, तो भगवान श्री कृष्ण उससे मिलने के लिए गए, हाथ जोड़ के प्रणाम किया। तो भीष्म पितामह ये कहने लगे, "मधुसूदन, मेरे को ये कौन से कर्म की सजा दी आपने? 100 जन्म मेरे को याद, मैंने कोई ऐसा काम नहीं किया जो ऐसी सजा मेरे को दी गई।" कहा कि आपको 100 जन्म याद है क्या? मैं आपको दिव्य दृष्टि देता हूं, एक जन्म और उल्टा हटो। अब बताते हैं कि दिव्य दृष्टि दी, एक जन्म और हटे, तो घोड़े पे चढ़े हुए जा रहे थे, रास्ते में एक सर्प आ जाता है, उसको अपने बाण से उठा के फेंका तो वो छड़ा पर जा पड़ा, उसके सूल चुभी। कहा कि पितामह, ये उस कर्म की सजा आपको दी गई है। ले बोला, जब हे मधुसूदन, एक तारी, फेर या सजा क्यों नहीं दी, 100 जन्म हो लिए मेरे। न्यू बोल्या, फेर तन्ने जन्म धार के कोई सा कर्म नहीं करया जो तेरे को ऐसी सजा दी जाए। कि मेरे को अब क्यों दी जा रही है ये सजा कि इब तू मोक्ष को प्राप्त हो रहा है, आगे तेरा जन्म नहीं होना, और ये सजा तेरे भाग्य में लिखी हुई थी, तो पितामह ये सजा वो आपको मिली। तो लोगो, टल नहीं सकती। कि देखो भाई, न्यू सोच गया कि मैं भूंडे काम करके बच जाऊंगा, पर ये न्यू है, ये जो भूंडे करणिया है ना, ये अपना राह भी काट लें भाई बल्लू पंडित जी। वो म्हारे गाम में आए के खोटे खोदण निरे भूंडे कर्म करे। उसते एक स्याणा माणस न्यू बोल्या, रै हरामजादे, ये भूंड मत करया कर। क्यों? अगर नरक में जाएगा, नरक मिलेगा तन्ने। बचण का राह काट गया। न्यू बोल्या, कोई ना दादा। बोल्या, क्यों? बोल्या, वो दो चार मेरे साथी पहले नहीं जा रहे? बोल्या, हाँ। बोल्या, रात में सुपने में बात हुई। बोल्या, कुछ कर भाई, आड़े नरक में जांगा ना, मोटड़ा पे बैठे। तो बचण का राह भी काट लेंगे, लेकिन भोगना जरूर पड़ेगा। ये सोचो मैं गावणिया बन गया या बढ़िया बजंतरी बन गया, उस्ताद बन गया, नहीं, ये भी कर्मों का खेल है। कर्मां मिले। हर एक आदमी के कर्म बांट के, काम बांट के भेजे है इंसान के, भाई तन्ने यो करना है, तन्ने यो करना है। जब सारे एक काम में लाग जाए, फिर दूसरे काम ने कौन करे? कर्म काम बटे हुए हैं। कैसे? आखिर में क्या लिखा? कर्म से चेला रे, कर्म से सतगुरु, परम से पूर्ण ज्ञान मिले, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से चेला, कर्म से सतगुरु, कर्म से पूर्ण ज्ञान मिले, कर्म से पूर्ण ज्ञान। अरे ये भी कर्मां की बात है ना, सब बनो चाहो म्हारे रितिका पैदा हो जा, पर यो भी कर्मां का भाग का रोला है, यो भी भाग तो मिले है। कैसे? कर्म से चेला रे, कर्म से सतगुरु, परम से पूर्ण ज्ञान मिले। ओ कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से चेला, कर्म से सतगुरु, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्मों के अनुसार जगत में आछी ये संतान मिले। आछी ये संतान मिले। रामानंद भगवान मिले। रामानंद भगवान।